जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। लौकी के बर्फी दिखे म जतना बढ़िया लगत हे संगवारी हो, खाए म भी वतना ही स्वादिष्ट हे। लौकी ला हमन ह साग के रूप में उपयोग करथन अधिकतर, पर संगवारी हो, लौकी के बहुत अच्छा मिठाई बनथे, हलवा बनथे। ये सब चीज़ से हमन ह अनभिज्ञ हन, है ना। बहुत झन मन जानथे, बहुत झन बहिनी मन नइ जाने। त हमर गाँव के बहिनी मन बर मैं स्पेशल लेके आहूँ लौकी के बर्फी। जी हाँ बहिनी हो, आप मन हमेशा लौकी के साग खात हो, चना दाल सन, खट्टा सन, दाल सन, है ना, वैसे बहुत स्वादिष्ट भी लगथे लौकी के साग ह। पर लइका मन ला खवाना थोड़ा से मुश्किल होथे, काबर के लइका मन लौकी, कुम्हड़ा, ये सब चीज ला देख के भागथे। त संगवारी हो, आज मैं ओकर सेती आप मन बर लेके आहूँ लौकी के बर्फी, जे दिखे में कतेक बढ़िया लगत हे, देख सकत हो आप मन, एकदम मिठाई के जैसे। अउ ओला बनाना भी बहुत आसान हे। त आओ संगवारी हो, शुरू करथन हमर आज के वीडियो ला। देख सकत हो आप मन ह, कतेक बढ़िया लौकी के बर्फी घर में ही आसान तरीका से बन के तैयार हो गए हे। यदि वीडियो आप मन ला पसंद आही त आप मन लाइक, शेयर, संगी म जो भी नवा हे चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू। त चलो शुरू करथन आज के हमर रेसिपी ला। लौकी के बर्फी बनाए बर मैं करा ले हों लौकी संगवारी हो एक ठन। आप मन ला जतना भी मात्रा में बनाना है, आप मन ह ओकर हिसाब से लौकी ले सकत हो। सबसे पहली मैं ह लौकी ला धो के रख ले हों संगवारी हो, ओकर बाद मैं एकर छिलका ला उतार लूँ। लौकी के बर्फी बनाए से पहले एक बात के आप मन ह ध्यान जरूर रखो, का बात के, लौकी ह एकदम नरम होना चाहिए, बढ़िया पतला पतला होना चाहिए, ठीक है ना, ताकि एमे बीज मत रहे अउ हमर जो बर्फी है या हलवा है अच्छा से बन जाए। एकरा लौकी ला मैं छील ले हों, छोटे छोटे टुकड़ा में काट ले हों, ओकर बाद बीच से इसे फाड़ के एला मैं ह चार चार टुकड़ा कर देथों संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, है ना, एक ठन लौकी जो पीस निकाले हन ओकर चार टुकड़ा ऐसे। अउ एकर जेन बीज वाला भाग हे ना संगवारी, ओला निकाल के फेंक देना है। पर मोर लौकी में ना बीज नहीं है ज़्यादा, त मैं ह एला नहीं फेंके हूँ। अगर आप मन जेन लौकी ले हो ओमे बीजा है ना ज़्यादा, बीज के पूरा भाग ला निकाल के फेंक दो। अउ पूरा लौकी ला हमला किसनी म किस लेना है, मोटा वाला किसनी म मैं किसे हूँ। एकर बाद बारी आथे संगवारी हो, एकर लौकी में से पानी निकाले के। जी हाँ संगवारी हो, लौकी देख सकत हो आप मन ह, किसाए हुए लौकी, जेमे पानी के मात्रा बहुत ज़्यादा होथे, एमे से हमला पानी अलग करना है। त ये देख सकत हो, मैं हाथ से ही निचोड़ के एक ठन प्लेट म रखत जात हूँ। अगर आप मन ला हाथ से निचोड़ना दिक्कत लगथे, त एक काम करो, सूती कपड़ा म सबो ल डाल देव अउ बढ़िया से निचोड़ के आप मन ह ले सकत हो। जेन भी तरीका आप मन ला आसान लगे, वो तरीका अपनाओ आप मन ह। एकर अब बढ़िया से मेहा सबो ला निचोड़ लूँ संगवारी हो। निचोड़े से आप मन ला लौकी ला पकाए में ज़्यादा समय नहीं लगे, आपके ईंधन के भी बचत होही। बस यही कारण है अउ कुछ कारण नहीं। बाकी अगर आप मन चाहो तो पानी सुद्धा भी एला पका सकत हो। एकरा चूल्हा म आगी धरा दे हो, कढ़ाई चढ़ा दे हो संगवारी हो, अउ कढ़ाई गरम होन देथन। एमे डाल देबो 1 चम्मच घीव। अगर आप मन घीव नहीं पसंद करो या घीव नहीं खाओ, त आप मन ह रिफाइंड या फिर संगवारी हो डालडा के भी इस्तेमाल कर सकत हो, कोई दिक्कत नहीं। मैं करा देसी घी ले हो। एकर संगवारी हो, जैसे घी गरम होइस ना, वैसे मैं एमे डाले हो लौकी, जे कि किस के ओकर पानी ला निचोड़ के रख ले रहेन तेला। अब आप मन ला समय के बहुत ज़्यादा ध्यान देना है। कैसे? हमला लौकी ला 5 से 6 मिनट तक के भूंजना है, ज़्यादा नहीं संगवारी हो। अगर आप मन बहुत ज़्यादा भूंज दो तो लौकी के कलर चेंज हो जाही, ओकर रंग बदल जाही और लौकी ना करिया करिया दिखही, जो कि बिल्कुल भी अच्छा नहीं दिखही। 5 मिनट से 6 मिनट तक मैं भूंजे हूँ लौकी ला घीव सन। ओकर बाद मैं एमे डाले हूँ एकदम प्योर वाला, मतलब दूध। एमे ज़्यादा पानी वानी बिल्कुल भी नहीं मिले रही संगवारी हो। त 1 कटोरी भर के मैं एमे दूध डाले हूँ, ज़्यादा दूध के जरूरत नहीं पड़े। अगर एक ठन लौकी के बनात हो ना, आधा गिलास या फिर 1 कप दूध काफ़ी होई। त एकरा दूध ला डाले के बाद मैं एला कम से कम 7 से 8 मिनट या 10 मिनट तक के पकाहूँ, जब तक के दूध ह आट नहीं जाही तब तक के। कुछ समय बाद आप मन ह देखो, दूध ह आट गे हे, देख सकत हो आप मन ह, लौकी भी अच्छा से चुर गे हे, ऐसे लगत हे। बस यही करा डालना है स्वाद के हिसाब से मीठा। अब मैं ह शक्कर डाल दे हूँ संगवारी हो, मोर स्वाद के हिसाब से, है ना। आप मन अपन स्वाद के हिसाब से मीठा कम या ज़्यादा कर सकत हो, कोई दिक्कत नहीं। शक्कर ला डाले के बाद जब शक्कर ह घुलथे ना, त पानी छोड़थे। देख सकत हो आप मन ह, लौकी में पानी पानी दिखत होही। अब हमला एला बढ़िया से पकाना है संगवारी हो। पकाए से पहिली एमे मैं ह डाल दूहूँ नारियल खोबरा, लौंग, इलायची, एम सब चीज़ हे संगवारी हो, सब ला मैं कूट के रख देथौं। अउ काजू, बादाम सब चीज़ हवे एमे कुटाए हुए, जैसे कि मैं ह पहिली भी आप मन ला बताए रहूँ, जो मीठा रेसिपी बनाए रहूँ गुलगुला, त एला मैं एक साथ मिक्स करके रख दे रहिथौं। त एला मैं बढ़िया से मिला ले हूँ संगवारी हो। ओकर बाद एमे मैं ह हरियर कलर डालहूँ। ये मोर बर ना केक सजाए बर जब क्रीम बर कलर आए रहिस ना, त मोर घर रखाए संगवारी हो, त ओकर यूज़ भी मोला करना हे, है ना। त मैं कलर डाले हूँ। अगर आप मन ह कलर नहीं पसंद करव, वैसे कलर अनहेल्दी होथे, त बिल्कुल स्किप कर सकथव। एकरा रंग ला डाले के बाद चला हूँ, ओकर बाद एमे डाले हूँ मैं ह मिल्क पाउडर, यानी कि दूध पाउडर। अगर आप मन कर दूध पाउडर हे त डालो संगवारी हो, नहीं हे त आप मन खोवा के भी इस्तेमाल कर सकथव, पर खोवा मिलना थोड़ा मुश्किल हे, पर दूध पाउडर आसानी से मिल जाथे। एकर बाद मैं एमे डाले हूँ आधा चम्मच के आसपास फिर से घी। एकर से होही का पता है, हमर जेन बर्फी हे, लौकी हे, वो कढ़ाई छोड़े बर लग जाही अउ एकदम अच्छा से एक गोला जैसे बंधा जाही। देख सकथव आप मन ह, ये लगातार हमला खोना हे संगवारी हो। अब ये माटी के कढ़ाई, त माटी के कढ़ाई में ना गरम ज़्यादा हो जाथे त चिपकथे, तेकर सेती त एला बिल्कुल ऐसे गोला चाहिए हमला। ओकर बाद मैं एला उतार के रख ले हूँ संगवारी हो। ओकर बाद कोई भी थाली या ट्रे लेना हे, जेला घी या तेल से हमला बढ़िया से पोत देना हे। त एकर देख सकथव, मैं एक छोटे से ट्रे ले हूँ, जेमे मैं हा घी लगा के बढ़िया से सब तरफ चुपर देथव। देख सकथव संगवारी हो। अब एकर बाद जेन हमर बर्फी बन के तैयार हो, सेट करना हे, मतलब हमर हलवा बने हे, तेला बर्फी के आकार में सेट करना हे, कहे के मतलब। त एकरा मोर करा तो स्टील या ओकर नइ हे संगवारी हो जमाए के ट्रे एल्यूमिनियम के, त मैं एमे ही जमा देथों। आप मन कर थाली में भी जमाए जा सकथे, कोई दिक्कत नहीं है, पर मैं एमे अच्छा शेप आही करके एमे जमात हों। त देख सकथो संगवारी हो, बढ़िया से एला डाले के बाद म चम्मच में पीछे तरफ तेल या घी लगाते हुए चिकना कर देना है हमला। देख सकथो मैं कैसे चिकना करत हों, बिल्कुल ऐसे ही, ताकि एकसार दिखे, अच्छा दिखे दिखे में, है ना। जब भी कोई चीज़ आँख से पहली देखथन अउ अच्छा लगथे ना, तभे खाए के मन करथे, होथे ना सबसे। अगर एकदम बोरिंग से लगथे, चाहे, मतलब देखे में ही, तब खाए के इच्छा भी नहीं रहय। तब मोर तो ऐसे होथे संगवारी हो, मैं है ना, अच्छा दिखना चाहिए, तब जाके मोर खाए के इच्छा जागृत होथे ऐसे। त एकरा बहुत ही बढ़िया से ऊपर ला प्लेन कर दे हों। अउ एकर बाद एमे मैं ह ऊपर लगा दूँ बादाम। आप मन जो भी ड्राई फ्रूट्स आप मन कर हवे, जैसे किशमिश हे, चिरौंजी हे, बादाम हे, पिस्ता हे, जो भी डालना चाहो डाल सकथो, या नहीं हे ना, त ओकर बिना भी बिल्कुल जमाए जा सकथे, खाए जा सकथे। बस ये सुंदर दिखथे संगवारी हो, ऐसे करके मैं एला लगाहूँ। त एकरे संगवारी हो, बादाम ला बढ़िया से लगा के थोड़ा से मैं दबा देथों, ताकि यह खुले झन, अंदर अच्छा से चिपक जाए। एकर बाद एला सेट होन देथन कम से कम 4 घंटा के आसपास। मैं एला 4 घंटा तक के रख दे रहूँ संगवारी हो। आप मन चाहो त बहिरी भी रख सकथो, फ्रिज में भी रख सकथो, आप मन के ऊपर निर्भर करथे का में आप मन ला रखना है। 4 घंटा बाद देख सकथो आप मन ह, मैं एला काटत हवों। त एला मैं जैसे जमा हों ना एमे बादाम ला, वैसे ही काट दूँ। मैं पीस के हिसाब से एमे बादाम ला जमा दे रहे हों, ताकि ऐसे ही काटूँ करके। आप मन अपन हिसाब से एकर आकार ला काट सकथो संगवारी हो, छोटे या बड़े। ते देख सकथो हमर लाजवाब बर्फी बन के तैयार है, वो भी बहुत आसान तरीका से। देख सकथो संगवारी हो, एक एक पीस कितना अच्छा लगा। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज की वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ संगवारी हो। त चलो संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नवा रेसिपी वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।